नमस्ते शरण्ये शिवे सानुकम्पे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्यपादारविन्दे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिञ्चमानस्वरूपे नमस्ते महायोगि विज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानन्दरूपे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्तस्य भीतस्य भक्तस्य जन्तोः त्वमेका गतिर्देवि निस्तारनौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये अनले सागरे प्रान्तरे राजगेहे त्वमेका गतिर्देवि निस्तारनौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अपारे महादुस्तरे अत्यन्तघोरे विपत्सागरे मध्यताम् देहभाजाम् त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतु नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमश्चण्डिके चण्डदुर्दण्डलीला नमस्खण्डिता खण्डिता शेषशत्रो त्वमेका गतिर्देवि निस्तारबीजम् नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे त्वमेवाघभावादृतः सत्यवादी न जाताजितक्रोधनात् क्रोधनिष्ठा इडापिङ्गळात्मम् सुषुम्ना च नाडी नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमो देवी दुर्गे शिवे भीमनादे सरस्वत्य अरुन्धत्य अमोघस्वरूपे विभूतिः शचीकालरात्रिः सती त्वम् नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे शरणमपि सुराणाम् सिद्धविद्याधराणाम् मुनिमनुजपशूनाम् दस्युभिस्त्रासितानाम् नृपतिगृह गतानाम् व्याधिभिः पीडितानाम् त्वमपि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद इदम् स्तोत्रम् मया प्रोक्तमाबुद्धारकस्तोत्रः त्रिसञ्जमेकसञ्झम् वा पठनात् घोरसङ्कटात् मुच्यते नात्र सन्देहो भुवि स्वर्गे रसातले सर्वम् वा श्लोकमेकम् वा यः पठेद्भक्तिमान् सदा सर्वदुष्कृतम् त्वक्ता प्राप्नोति परमम् पदम् पठनादस्य देवेसि किम् न सिद्ध्यति भूतले अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशम् मया पुत्रो अहमिति माम् मत्वा क्षमस्य परमेश्वरी ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यम् करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः